दुर्ग जिला के प्रवास म दूसर दिन मुखिया भूपेश बघेल धमधा म फल अउ सब्जी मंडी के करिस लोकार्पण। संबोधन म कहिस, मंडी के आरंभ होए ले अब किसान मन के बाढ़ही आर्थिक स्थिति। अवइया विधानसभा चुनाव मिशन 2023 के तैयारी म जुटिस कांग्रेस। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया पदाधिकारी मन के संग हर मोर्चा अउ प्रकोष्ठ मन के करिस समीक्षा। देश के राजधानी दिल्ली समेत देश के कई राज्य म लगातार बाढ़त कोरोना मरीज ल देखत हुए सीएम जताइस चिंता, कहिस आवश्यकता पड़े म सुरक्षा बर आदेश होही जारी। सबले ज्यादा कमाई करे वाले क्षेत्र म रेलवे करत हे मनमानी, एक महीना बर 22 ट्रेन ल करिस रद्द। सीएम के ट्वीट घलो रेलवे के आघू नइ आइस काम। शादी बिहाव के सीजन म यात्री मन ला करना पड़ही परेशानी के सामना। पाछू डेढ़ महीना ले आंदोलन करत संविदा विद्युत कर्मचारी मन ला तत्काल काम म लहुटे बर विद्युत कंपनी जारी करिस आदेश। कर्मचारी मन के आंदोलन ला कंपनी बताइस श्रम न्यायालय के आदेश के अवहेलना। बस्तर के दौरा म पहुंचे केंद्रीय राज्य मंत्री मेघवाल कवासी लखमा के बयान के करिस निंदा। वार करत हुए कहिस, कइसे विधायक ल सीएम भूपेश बना दिए हे मंत्री। बिलासपुर के गांव अउ कस्बई क्षेत्र म बाइक चोरी के वारदात ल अंजाम देवइया गिरोह ल सीपत पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन संग 11 बाइक होइस जब्त। नारायणपुर म डीआरजी जवान मन ल मिलिस बड़का सफलता। एक इनामी समेत दू नक्सली मन ल पकड़े म पाइस सफलता। जवान के हत्या समेत कई वारदात म रहिन शामिल। अउ कवर्धा के भोजली तालाब म होए कत्ल के मामला ल कुछ ही घंटा म सुलझाइस पुलिस। प्रेमिका के भाई ही निकलिस हत्यारा। धारदार हथियार ले हमला करे के बाद गला घोंट के हत्या कर लगा दिए रहिस आगी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।